अभी आपको गरमाने के लिए किसको बुलाऊं, हाजी इमदाद को या हाफिज मुनीर को? हाफिज मुनीर या हाजी इमदाद? फैसला आप पर छोड़ता हूं, हाफिज मुनीर या हाजी इमदाद? तो फिर आ जाए हाजी इमदादुल्लाह फुलपोटो साहब। मैं इस वक्त माइक हवाले कर रहा हूं अलहाज इमदादुल्लाह फुलपोटो साहब के। झंडे लहराकर तकबीर के नारों से 50 साल जिंदगी जमात को देने वाले इस अजीम नात खान को खिराज अकीदत पेश करें। आपके सामने आपको गरमाने, दुश्मनों को शर्माने, तकबीर के नारों से परचमे नबवी के झुरमट में तशरीफ ला रहे हैं अलहाज इमदादुल्लाह फुलपोटो साहब। नारे तकबीर, जमीयत उलमा इस्लाम, कायदे जमीयत मौलाना फजलुर रहमान, मौलाना फजलुर रहमान ऐं शहीद खे ख़िराज अक़ीदत पेश कंदा हलो। तव्हां चवंदो सलाम आ सलाम आ। शहीद तुंहिंजी शहादत खे, शहीद तुंहिंजी शहादत खे, शहीद तुंहिंजी हमीयत खे, शहीद तुंहिंजी जमीयत खे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि व अज़वाजिहि अजमाइन बिरहमतिक या अरहमर राहिमीन। दीन जा पासबां ऐ शहीदे वतन, थी वई तूं अमर तो ते लख लख सलाम। दीन जा पासबां ऐ शहीदे वतन, थी वई तूं अमर तो ते लख लख सलाम। जिंदगी तुंहिंजी आहे कई दास्तां, तूं है शेरे बबर तो ते लख लख सलाम। शहीद तोखे सलाम आ सलाम आ। शहीद तोखे, शहीद तोखे, शहीद तोखे। कोन कहीं जो सही सघंदो हुईंदो झिरो, बाट ऊंदही में थी ईंदो हुई सोझरो। बेसहारन अबोधन संदो भर झलो, कोन ॾिसंदो हुई पंहिंजो या ओपरो। कोन कंहिंखे रखी पाण खां पर भरो, हर अदा पुर असर तो ते लख लख सलाम। दीन जा पासबां ऐ शहीदे वतन, थी वई तूं अमर तो ते लख लख सलाम। माउ ग़ैरत जी तोखे ॾिनी थञ हुई, वाह जो तो रखी लॼ हुई थञ जी। पंहिंजे चौधारी हक़ानी रहबर मिली, इनक़िलाबी वटां सभई गुर सिखई। वाह जो पंहिंजी तारीख़ ठाहे छॾियई। बाख़बर बाख़बर तो ते लख लख सलाम। बाख़बर बाख़बर तो ते लख लख सलाम। गोरे अंग्रेज़ सां तुंहिंजा वॾड़ा विढ़िया। कारा अंग्रेज़ तो सां टकरबा रहिया। तुंहिंजी ललकार सां थर थिला।